होगे तगड़ा, बवाल होगे, बवाल होगे। मार, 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 मार। तगड़ा। आओ काका। हाँ, बता बेटा, काय करत रे? अरे, तुमन काय खेलत रे? काय मार मार रिवाइव रिवाइव करत हे? यार, तुमन के फ्री फायर पगलाओ ज्यादा मत की, कोरोना कोरोना बढ़े बढ़े हे। समझ गए ना? त कैसे एती एती घाम घाम में बुलथस का, हमन बुलथन त मनसे। अरे, मैं घूमत नहीं पगला, मैं उती अभी ये वाला आया हूँ, भट्ठा वाला है। तो मन के साफ सफाई करवा जाता हूँ, वहीं रही, जेकर बीमारी में होई नहीं, तेकर लिए वो डॉक्टर ला बलाहूँ, इलाज करवाहूँ। और तुमन कुछ वैक्सीन फैक्सीन के मतलब अगर जानकारी पता चलही। हाँ, पता चल जाही ना। फोन लगा के बता, हे वाला कीपैड वाला बटन है, हाँ। व्हाट्सएप कर दूंगा। ठीक है। कीपैड वाला व्हाट्सएप कर दे। ले फोन लगा के बता दो, ठीक? ओके, ओके। कि ग्राम पंचायत भी है। हाँ। अरे, ठीक है। वैक्सीन मिलही ना? हाँ, आके फोन लगा दे। जियो मोबाइल व्हाट्सएप कर दे। हाँ, हाँ। जा बासी बोर के रख होगी। का करत बे? ए दे, वैक्सीन के सर्च मारत हन, एको ठाए हो। का करे? वैक्सीन, वैक्सीन, कोरोना के दवाई। ये भाई बताओ ना। बैठ ना, बैठ। का सर्च मारत हे भाई? ओह नो! अच्छा। दिखाओ भाई, हमन सर्च करन दे। हाँ। ठीक है, ठीक है, फर्स्ट वाला। हाँ, ये वाला ठीक है। आओ छोटू, नमस्कार मोर भाई रे, मोर लाला, मोर जिंदगी, मोर सांस के डोरी। कोरोना वायरस के दवाई के पता चल गे छोटू, पूरा वायरस फैला दे, लॉकडाउन में डाल दे। पिटपिटी जेला अगर कोरोना हे, कोरोना हे, कोरोना मरत हे, कोरोना हो गे, पिटपिटी सांप ला पकड़ना हे, ओकर कूला ला ना तीन बार ऐसे सूंघना हे। ओकर हाय रे, हाय। हेलो। हाँ, बता गुड्डू। कहाँ है गा? हाँ, हाँ, आना, आना, मैं ग्राम पंचायत में हमारा के, हाँ, ग्राम पंचायत में बैठे हैं, हाँ, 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 हाँ। हाँ, ले आथन हमन। एकदम जरूरी काम है, ते वैक्सीन, वैक्सीन के बारे से कहत रहे ना। हाँ, ले आथन। हो जा, आथन हमन। हाँ, चला। सुनील दादा तो बेहोश हो जाही। ठीक है। हम प्यास में पिंजरा देथे ना, एक दिन फ्री फायर नहीं खेलबो, का होही? हाँ, ये बाबा बैठे कर, वो दवाई वैक्सीन ला आगे हे। हाँ बाबा, ये बताबो अभी। हाँ, आओ बाबू, हंसी आवा रे, बैठा रे। हाँ, बैठा है, बैठा आवा। बताओ, बोल दवाई का का है। हाँ, हाँ, बैठा है, मेरा आवा। बैठा ना रे, वैक्सीन मिले तुम्हाला? मतलब दवाई वही बता, हाँ, बोला। अरे, सूजी कोट है, भट्टा वाला है। दवाई वही मिली, कामा खोजे तुम्हारे रे? हमन गूगल में। ते काला खोलत बे? ए, आ, बैठ ना यार। बैठ ना यार, वहाँ कहाँ छिछुआ रहा था? ए, तू बैठ। जा, बैठा था, ए। मैं 500 दिया बैठा था, बनी? हाँ, हाँ। जा, क्या बतावा? मोर पेट में माथा पीरा होत हे, बाबा। गाजर से आता। ले जा, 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 ले जा। जाबे, जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे। में बैठे भी लोग। अति भपकत बाबू रे, बहन, भारी होली कस लागत, छाती, छाती। हाँ, भारी गर्मी ला। रकबक, रकबक करत हे। चल बता। पिटपिटी सांप से वैक्सीन हवे, जान ले। रांध के खाना है का बाबू? रांध के नहीं खाना है गा, पिटपिटी सांप के कुला ल ना। अच्छा, उला खाना है? हाँ, बोला ना। बोला, बोला, तीन बार सूंघना है। कुला लगा है। हाँ, गौ, गौ की। मिल गई दवाई। त तोरो अब पाँच है ना, त थोड़ा भट्ठा उट्ठा लाए, ते मोला सूंघवाबे, त तो बनही। तुरंत। त मोले समझ नहीं आथे। तोर कुला ल के बार सूंघना है? तीन बार। ऐसे मोर का? कुला नहीं, पिटपिटी सांप। अच्छा। अच्छा, अरे, कुला ल तीन बार सूंघना है? ओके। चल ठीक है, भट्ठा ल कौन कौन आथे का लिस्ट बना, ओकर मैं तैयारी करवाहाँ, कौन सी मतलब तैयार करवाहाँ, काय काय कथे, काय बीमारी करना, हाँ, करना बीमारी चेक करवाहाँ। हाँ, बीमारी ले चेक करवाहाँ, ओकर बाद ना तीन बार कुला ल सूंघवाहाँ के बीमारी के। चल ठीक है। हाँ। त पिटपिटी सांप ला खोज जाना है। ठीक है। हाँ, चलो, तुम भी, तू भाग कर, हाँ, हाँ। हमन नहीं जा सकन, हाँ, हाँ। तुला जाए पड़ही। ऐसे का? हमन ला काम बूता हवे बाबा, कैसे करबो, जानत हस तो। लेन त वो काय रोजगार का टेंशन चल रहा, तुमन काय काम बूता है? हाँ, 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 बस। चल लेबे सांप ला। ठीक है। कुला ल पहले मैं सूंघ के देखता हूँ, का पता आने भी चाहिए। तीन बार सूंघबे, एक बार सूंघबे, बेहोश हो जाबे। ऐसे का, हाँ, चल, लगातार मैं जा था, कुला ला, और कुला खोजे जहाँ पे। ले। चल गा, हम चल। ले बाबा, जा खोजबे उधर। ले, ले, जाते हैं। साले तुरंत ठग दी थोरे का बहिनी की। भटका फटका ला, अच्छा, ओ पार भटका जान दे मोला। पीटी सांप खोजे जात हूँ। सबर करो, मिलेगा। अब कति भतकम जावा, दे भतकम जहाँ। ये दाई। पूरा बर्बाद। इमा देखा पिटपिटी मिलही का मोला, सुन ना। पिटपिटी कौन सूंघना है उसका? आओ नचिए। ओए साले ना, पिटपिटी फोन के चक्कर में पिटपिटी के फोन हो जाते हैं। तुम काय कर रहे हो? पिटपिटी फोन में खोजे खोजे फांदा, लुकड़ू फांदा, खेल ले मोर मयारू रे, तैं मया के फांदा, लुकड़ू फांदा, लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। पिटपिटी कोन, पिटपिटी कोन? कहाँ रे मोर पिटपिटी हो? कोन ला सुंघवाहा कोरोना वाला वाला? झेला कति में लखो झन हे। या तो कुल दूल्हा है वो। कोन निकल तुम? ये काय गुद गेल हवा के लाग। शाखा का बस चले तो हर मंडप चला दे। कैसे करत हस काका? अरे, लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। साले मन ठोको रहा बे तुमन ना, हागेल मोर खोदवा दे साले। दही माका थेती। देख ला तोला भी साले, घर में तुम्हारे फोन, फोन। फोन लगा के मन नौटंकी आहे ना। साले पिटपिटी कुला खोदवा दे। अबे बबा फोन आत रे। यात्रीगण कृपया ध्यान। नहीं। अबे का उठाए यार रे। हेलो। आथन, आथन। आ साले कति मेरे तुम्हारे पिटपिटी कोला खोदवा दे। कोला खोदवा था। आ साले हो तुम्हारे पर ही रापट में। साले कमीना हो। कति मेरे हरे? हाव, हाव। ठीक है, आथन। हाव। ले रखा। का थे मजा ल बताहा कहा थी। कांदा ल खा डारे ना हमन। धर डारे ना कांदा ला। अउ बबा ला, अउ कोविड-19 के वैक्सीन देबे। धर डारे नी कांदा ला गुड्डू। हाँ, ओ ना, डायलॉग डलना सुनाबो ला, तब यकीन करही हमन मजाक तो नहीं करे हन। ये साला गूगल में कुछ भी डाल देथे, चल, बताबो, चल। नहीं डरना है। थको दाई साले टूरा मन का। ये दादा। यार, मजा ल बताहा साले मलान दे। आवा, आवा बेटा, मोर कूलर खोदवा हेती, अउ पिटपिटी कूलर के चक्कर में ना। आवा, मोर काका कूलर खोदवा दे रहे, साले पर जगह मोर भरवा दे रहे। नहीं बाबा, ते कूलर में चला, हमन काय काम नहीं तो कूलर खोदवा, कूलर खोदवा भेजे मोला पिटपिटी के, पिटपिटी कूलर चाहो, पूरा कूलर सुन रहे। अभी मार। छी दादा। तोकन दुरिहा में बैठे रहे। परेती ले देख डार रहे, खलास मन के चक्कर में। हाँ, हाँ, तुम हमर का बनाए हो, कथा? चोदू नहीं बनाए हन गा, सुना देथन तोला। ले, सुना देथन। कामा ए, दे? मोर में देखत रहे, निपोर। हाँ, ओकर में देखत रहे, निपोर। हाँ। सुना एला, बाबा सुना। एक मिनट। हम मजाक किस करत थे, काका? हाँ, छी बाबा, ते। ले, ले, देखा ना, कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है। हाँ जी। ए दे, आगे बाबा, देखो। आओ छोटू, नमस्कार मोर भाई रे, मोर लाला, मोर जिंदगी, मोर सांस के डोरी। कोरोना वायरस के दवाई के पता चल गे छोटू, पूरा वायरस फैल। ठीक हो जाए। मुला चोदू, साले को पिटपिटी के वो कोरोना भागी रहे, ओकर मुला ला सुन के। तो बाबा ते खुद चुतिया से बाबा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। नमस्कार संगवारी हो, अभी आप देखे हैं शानदार वीडियो, जेमा हंसी मजाक से भरपूर रहिसे। त आप मन से रिक्वेस्ट है कि ये कोरोना के जो वैक्सीन है, ओकर हाँ भैया। लंदर फंदर में मत रहिए बिल्कुल भी, है ना? हाँ। सब मस्त, एकदम स्वस्थ रहा, घर में रहा, घर में रहा, बस। जहाँ कहूँ कोती भी जावा। रुका ना बे। सोशल डिस्टेंस के पालन करते हुए, हाँ। मास्क लगाते हुए, अपन समझदारी से काम करना है भाई। हाँ। हमन के वीडियो ला शेयर करना है। हमन मास्क नहीं लगाए तो मत कहिए, मास्क नहीं लगाए कहिके। भैया हो जाना सुनना, चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक।